पापे दी टकोह्दी गल्ल, पापे दी टकोह्दी गल्ल तुस सुनी लैओ। ओ भाई, PWD आह्ले, टैलीफोन आह्ले, ओह् जेह्ड़ियां हून नमियां कंपनियां आई गेदियां फाइबर बिछाने आह्लियां, भाएं ओह् होन ते भाएं PHE आह्ले, बिजली आह्ले बी, जि'यां लुक्क पौंदी ना, इ'नें बी चेता आई जंदा कि असें ते तार पाई दी गै निं ऐ। बस एह् पुज्जी जंदे JCB लेइयै। दो डिपार्टमैंट इक बक्खी दा खोदी ओड़दे, खब्बी बक्खी दा, दो सज्जी बक्खी दा। बाद च फिर ओह् जगह जेह्ड़ी इ'यां खुड्ड बुड्ड गै रौंह्दी पेदी। अ'ऊं तुसेंगी सनान लगा, पिछले कोई साल डेढ़ साल दी ना इक रोड ही त्रिकुटा नगर एक्सटेंशन दे बिच, छड़े खड्डे पेदे। दो त्रै बारी असें प्रोग्राम च चलाया, तुंदी सरकार तुंदे मुद्दे च, कि भाई इस रोड पर बी ब्लैक टाप करी ओड़ो। जगह जगह खड्डे, स्कूटियां बी चलना मुश्कल होई गेदियां। चलो, इलैक्शन होए, विक्रम सिंह रंधावा होर जित्ती गे, बाहू च पेआ ओकड़ा इलाका। ते असें प्रोग्राम चलाया ते असें उ'नेंगी बी लिंक भेजेआ, उं'दे कन्नै गल्ल बी कीती। एह् थोह्ड़ा जेहा रोड ऐ ते एह्दे च पाई ओड़ो लुक्क, महाराज, लोकें गी बड़ी परेशानी ऐ उत्थै। एक्सटेंशन जेह्ड़ी ऐ, प्रीत नगर गी बी रस्ता मिली जंदा बिच्चा। ते लुक्क पेई, लुक्क पेदे अजें कोई 10-12 दिन गै होए न अजें। ते लोकें बी सुखा दा साह् लेआ भई, हून स्कूटियां, मोटरसाइकल चलनी पे न, कारां बी ठिल्ली। पैह्लें ते इ'यां खुड्डल बुड्डल होए दा हा पूरा। बस उ'ऐ कोई 20-25 दिन होएआ लुक्क पेदे। ते महाराज, पैह्लें ते इक बक्खी आई गे JCB लेइयै, हैं जी, तार पानी ऐ। लोक आखन लगे, "1.5 साला दे कुत्थै हे? रोड खड्डो खड्ड होए दा हा, उल्लै की निं पेई?" हून इक बक्खी दा बी पटोई गेदा। ते अज्ज सवेरे इक भाई साहब ने फोन कीते दा, साढ़े उत्थै रशपाल सिंह चौधरी न, जेह्ड़े मुद्दा भेजदे हे, ओह् आखा दे, "महाराज, टकोह्दी गल्ल अज्ज इ'यै करो कि इ'नेंगी बी उल्लै गै चेता औंदा जिसलै लुक्क पेई जंदी ऐ।" ओह् आखा दे, "अज्ज उत्थै ना फाइबर बिछाने आह्ले बी I गे न, आखा दे जी एक्सटेंशन आस्तै ना फाइबर पानी ऐ, ते लोकें कम्म ओड़ेआ रकाई।" ओ भाई साहब, एह् दस्सो, साल डेढ़ साल दा रोड खड्डो खड्ड होए दा, उल्लै निं चेता आया तुसें कि असें बी इत्थै अपनियां तारां पानियां? अजें थोह्ड़े चिर लुक्क पेदे, तुस बी पुज्जी गे ओ। इक ते 18 फुट रोड ऐ ओह्, 17, ते दौनें साइडें दा खोदी ओड़ेआ, पिच्छें बिच सैंटर च रेही गेआ हून 11 फुट। हून इक साइड दा गड्डी आवै, दूई साइड आह्ली निं निकला दी। चलो, उसी ते छड्डो, एह् वाल्मीकि कॉलोनी आह्ला रोड दिक्खी लैओ, मेन रोड ऐ एह्, ग्रीन बेल्ट पार्क दे वाल्मीकि चौक दा अंदरै जाना तुसें गांधी नगर जां नानका नगर, उत्थै बी कम्म शुरू होई गेआ जी। अजें कोई 2 म्हीने पैह्लें उत्थै अंडरग्राउंड बिजली दी पाइपां पाने दा कम्म चला दा हा ते पूरी गली च जाम लग्गे दा। ते थोह्ड़े दिनें दा उत्थै पैच वर्क कम्म खत्म होआ जे लुक्का दा, ते उ'नें बी चेता आई गेआ, "अच्छा, पैच वर्क होई गेआ, चलो जी, अस बी पुज्जी जन्ने आं।" उ'नें बी JCB लाई ओड़ी दी अज्ज सवेरे दी। अ'ऊं औंदे होई दिक्खी आया उसी, ते उ'नें बी इक साइड दा पुट्टी ओड़ेआ, 4-4 फुट रस्ता। हून ओह्दे च उ'नें पाइपां पानियां। हून समझ एह् निं आवा दी कि एह् बलगदे न जां इ'नेंगी बलगाया जंदा ऐ। उ'नें षड्यंत्र, साजिश केह् ऐ, एह्दे च क्हानी केह् ऐ, ओह् चीज निं पता लग्गा दी भाई। दिक्खो, पैह्लें ते जिन्ने चिर रोड खराब रौह्ग ना, इन्ने चिर ना तुसें PHE आह्लें कुतै औना, उं'दियां पाइपां फट्टी दियां ना, ते ओह् पानी बगदा रौह्ना। ओह् निं ठीक करना उ'नें उस्सै आनियै कि अस टांका लाइयै कोई पाइप जोड़ी आचै, ना। ते बिजली आह्लें बी तारां निं पानियां, ते फाइबर आह्लें गी ते चेता गै भुल्ली गेदा होंदा ना, ओह् ते खाल्ली अंदर बैठे दे दिखदे न, "अच्छा, ये लुक कब पड़ेगी, तारकोल कब बिछेगा?" जी, "जनवरी में, फरवरी में तार डालेंगे।" ते भाई, पैह्लें गै पाई लैओ, पर लुक्क ते पौनी गै पौनी ऐ। पर ठेकेदार बी कमाल दी चीजां न ते ओह् आखदे जी, टैंडर गै उस मौके पर होंदा ऐ, मतलब किट्ठा किट्ठा टैंडर होंदा ऐ। अज्ज लुक्क दा होई गेआ, दूए त्रिये दिन प्राइवेट कंपनी आह्ले इक ठेकेदार गी दे, "अच्छा भाई, लुक पड़ गई है, अब ये तुम्हारा ठेका, तुम तार डाल दो।" ते इन्ने चिरै गी PHE आह्ले बी चेता आई जंदा भी, "अच्छा, लुक्क पेई ऐ, तुस बी पाइपां पाई लैओ।" ते रैंह्दी खैंह्दी कसर जेह्ड़ी, ओह् बिजली आह्ले कड्ढी लैंदे, फिर अंडरग्राउंड पाइपां करनियां, पुच्छने आह्ला कोई निं। तुस जिसदे कोल जागे ओ, "हां जी, असें ते उप्परा आर्डर ऐ, असें ते पानी पानी।" और अज्ज कोला साल डेढ़ साल पैह्ले जेह्ड़ी कर्नल कॉलोनी ऐ ना, तलाब तिल्लो, शराब फैक्ट्री दे सामने आह्ली, उत्थै बी इ'यै कम्म होआ। उत्थै इक कर्नल साहब ने राइफल कड्ढी ही अंदरा, इक मारेआ फैर उ'न्न हवा च, दूआ रक्खेआ ठेकेदार आह्ली बक्खी। आखा, "में निं कम्म होन देना।" कि इन्ने चिरा दा हून लड़ा दा हा कि एह् पूरी पूरी लेन दे बिच इत्थै ब्लैक टाप करो, और थुआढ़े दफ्तर बी एप्लीकेशन दित्ती कि पानी दियां पाइपां पाई ओड़ो, ते तुसें जाग निं आई। छड़ा रोड पाइयै गे ना, अजें 10 दिन बी निं होए ते तुस आइयै पाइपां चुक्कियै कि असें पीएचई दियां पाइपां पानियां न भाई। पैह्लें कुत्थै सुत्ते दे हो? हालांकि ओह् कनून अपने हत्थ च लैना जां सरकारी कम्म गी रोकना, फिर ओह् केस कूस बनेआ, ओह्दे बाद च फिर सारे लोक किट्ठे होए, लेकिन इक कम्म होआ उत्थै। और एह् इत्थै बी रशपाल होरें गी में आखेआ, महां, इ'यै कम्म कराएओ। जि'यां पाइपां पेई जंदियां ना, समान निं बापस जान देना जब तक इसी पूरा बराबर करियै ब्लैक टाप निं करना। ठेका थोड़ी लेदा, पैसे साढ़े न, टैक्स दे पैसे कटोआ दे न। त्रिये दिन समान चुक्की आनियै लुक्क पेदी त्रोड़ी त्राड़ियै चली जंदे, ओह्दे बाद ठीक करन कोई निं औंदा। मतियां सारियां रोडां दिक्खी लैओ तुस, जि'नें जि'नें दिक्खियां ओह् कमैंट करियै बी दस्सेओ। जित्थै रोड त्रोड़ियै जान गे ना, कुछ पाइपां पाइयै, ओह् उब्बड़ खुब्बड़ गै रौह्ग पेदा, उसी समतल बी निं करना कि बराबर गै करी जाओ यार, कम से कम कि स्कूटियां मोटरसाइकल आह्लें गी दिक्कत निं होऐ ना। रोड़ा गी लुक्क पेई, पेई गेई। ओह्दे बाद च इ'नेंगी चेता आई गेआ, इ'नें अपनियां पाइपां पाई ओड़ियां। ओह्दे बाद च उस गै राहे दौनें साइडें गी ना कुसै ने निं छेड़ना। ओह् इ'यां उप्पर खप्पर मिट्टी पेदी ऐ, बरखा औग ते ओह्दे कन्नै कोई थोह्ड़ा रुढ़ी जाग ते बराबर होई जाग, नेईं ते उ'ऐ लेहा कम्म पेदा, इट्टां खिल्लरी दियां, बट्टे खिल्लरे दे पेदे। कोई निं इस बक्खी सुद्ध लैंदा, और लोक बी निं बोलदे। लोक बी आखदे, "साढ़ी गड्डी निकली, छड्डो पर, म्हल्ले आह्ले दा कम्म आपे दिखदे न, म्हल्ले आह्लें दी सुनदा कोई निं।" जां ते हून लोकें गी आपूं एह् सिस्टम करने पौना कि जि'यां लुक्क पेई गेई, जि'यां कोई पाइपां पान आया, उसी आखना, "इत्थै बौह्।" जिन्नियां जिन्नियां पांदा जा तां इन्ना इन्ना बराबर करदा जा ते लुक्क पांदा जा, ते अग्गें तां पान देना, नेईं ते चुक्क समान ते चल। तां गै जाइयै कम्म होना, क्योंकि सरकारी पैसे दी बर्बादी एह् लोक इ'यां करदे न कि जि'यां इ'नें अपनी जेब चा खर्चा दे। कोई बी रोड बनदा, पीडब्ल्यूडी आह्ले अगर कुसै गी टैंडर दिंदे न, ओह् जेह्ड़ा अमाउंट जाना, ओह् साढ़ा थुआढ़ा पैसा ऐ। साढ़ा पैसा, टैक्स दा पैसा पेदा उत्थै, जेह्ड़ा हर म्हीने कटोई जंदा बगैर पुच्छे। तुस सुत्ते दे होंदे, सवेरे 5 बजे कन्नै मैसेज आई जंदा, "टुन, गे निं इन्ने।" तनखाह् होंदी ऐ, पैह्लें गै कटोई जंदा, "इन्ना एह् गेआ जी।" कोई बी समान लैन जाओ, जीएसटी लग्गी जा जी। उस बक्खी कम से कम ध्यान देना चाहिदा सरकारें बी कि इक सिस्टम ते बनाओ यार। अगर तुसें इस रोड दे उप्पर लुक्क पानी ऐ, पैह्लें बाकी डिपार्टमेंट आह्लें गी पुच्छी लैओ, "भाई, तुंदियां कोई पाइपां तारां ते निं हैन? असें लगे अपना कम्म करन, जे हैन ते तुस बी कन्नै गै आई जाओ, किट्ठे गै कम्म शुरू करी लैने आं।" लेकिन नेईं, बक्खरे बक्खरे डिपार्टमेंट, बक्खरे बक्खरे टैंडर, बक्खरी बक्खरी कमीशन, ओह्दे चक्कर च बेड़ा गर्क कराई ओड़दे लोकें आह्ला ते सरकारी पैसे दा दुरुपयोग। ते फिर डेवलप कंट्री बनानी ऐ ते डेवलप स्टेट बनानी ऐ, ओह् कि'यां बननी ऐ? ओह्दे आस्तै कु'न बोलना? अस ते तुसें जगांदे रौह्गे, तुस जागो, उट्ठो। जिसलै कुतै इ'यै लेहा कम्म होंदा ना, उत्थै ठोकी बजाइयै आखो, "भाइया, जिन्ना पाया इन्ना भर, फिर अग्गें चल।" फिर तुं'दे रोड बी बचङन, तुं'दे घरै दे दरोआजे कोल जगह बी अच्छी बनी जाग गड्डी लाने आस्तै बी ते गड्डी कड्ढने आस्तै बी। नेईं ते जेह्ड़ा उब्बड़ खुब्बड़ बनाइयै चली जंदे न दौनें बक्खियां, ञ्याणे बक्खरे नालियें च डिग्गा दे होंदे, कुतै बाह्र निकली जान ते ओह्दे पर कु'न ध्यान देना? ओह्दे आस्तै लोकें गी जगाने पौना, सारे लोक उट्ठो, इस मसले च कम्म करो। सरकार दे जेह्ड़े अधिकारी उत्थै आंदे न, उं'दे बी कन्न खोलो, भाई साहब, कुसै प्लानिंग कन्नै कम्म करो, कोई स्ट्रैटेजी बनाइयै कम्म करो। एह् निं ऐ कि अज्ज तुसें लुक्क पाई ऐ साला बाद, लुक्क पाने दे 10 दिनें बाद बाकी डिपार्टमेंटें बी चेता आई गेआ, "अच्छा, वहाँ लुक्क पड़ गई है, चलिए हम भी अपना काम करते हैं", तो ओह् अपना समान चुक्कियै आई जंदे। क्योंकि जेह्ड़े अफसर न, ओह् ते दफ्तरें च बैठे दे, एसी रूम च, उ'नें ते बाह्र निकलना निं। ओह् बस ओह् अपने सिस्टम कन्नै दिखदे न, "अच्छा, उद्धर उद्धर फलाने रोड न, करा देओ जी कम्म।" ते पैह्लें कोई चेता निं आना कुसै गी। खैर चलो, पर में तुसेंगी एह् दस्सना कि आपूं तुसेंगी जागने पौना, जित्थै कुतै कम्म लगदा उसी रकाओ, उसी आखेआ, "इ'यां पैसे दी बर्बादी मत करो।" एह् ही अज्ज दी टकोह्दी गल्ल, ते कल फ्ही मिलगे तुसें इक नमें टकोह्दी गल्ल।